ശകമാർ യാഗരക്ഷ വിശ്വാമിത്ര മഹർഷി യാഗരക്ഷയ്ക്കായി രാമലക്ഷ്മണന്മാരെ ആശ്രമത്തിലേക്ക് അയക്കുവാൻ ആവശ്യപ്പെടുമ്പോൾ ദശരഥൻ ആപദ്ശങ്ക കൊണ്ട് തടസ്സം പറയുകയാൽ വിശ്വാമിത്രൻ ക്ഷുഭിതനാകുന്നു എന്നാൽ വസിഷ്ഠ മഹർഷിയുടെ വാക്കുകൾ കേട്ട് ധൈര്യം ലഭിച്ച ദശരഥൻ അവരെ മഹർഷിയോടൊപ്പം അയച്ചു രാമലക്ഷ്മണന്മാർ പോകുന്ന വഴിയിൽ പൗരസ്ത്രീകൾ വരാനിരിക്കുന്ന ജൈത്രയാത്രയുടെ കീർത്തിയുടെ വിത്തെന്ന പോലെ പുഷ്പവൃഷ്ടി നടത്തി ആശ്രമത്തിൽ സംഭവിക്കുന്ന അമംഗളത്തെ കേട്ട് അനുകമ്പാദ്രനായി ഏകശരം കൊണ്ട് രാമൻ താടകാവധം നിർവഹിച്ച് മഹർഷിയിൽ നിന്ന് ദിവ്യാസ്ത്രങ്ങൾ നേടി യാഗരക്ഷയ്ക്കായി രാമൻ സുബാഹുവിനെ നിഗ്രഹിച്ച് മാരിജനെ കടലിലേക്ക് പായിക്കുകയും ചെയ്തു പിന്നീട് അവർ മിഥിലയിലേക്ക് യാത്ര തുടങ്ങി സൗഖ്യം दृशिहृदि बहिरन्तश्चात्मजानि क्षमाणम् कुहचन समयेगात् कौशिकः प्रेमयोगाद् दशरथधरणीन्द्रं द्रष्टुकामो मुनीन्द्र अवहितमदिनानेनादरादर्च्यमा तव हि तव सचसदसिययाचे नाद्यैस्तर्पितः पृच्छ्यमान स च सदसि स्वक्रतुत्राणहेतो तव हि स सहजस्य स्वेन साकम् सुतविरहमशक्यं सोढुमालोच्यमूढे कथयति बहुभूपे कौशिके जातकोपे हितवजसि वसिष्ठे प्रीततानुमत्या ता तमनुयैध ता तापसं सानुजस्त्वम् प्रतिकलवलितास्यं प्रेक्षमाणं मुनीन्द्रम् सविनयमनुयान्तम् ं तदा पौरनार्य ववृषुरुपरिसौधव्रातवातायनस्था किमुरघुवरलाजैः कीर्तिवल्यानुबीजै भुवि विगुणयतो ये भाविते जानतो ये विहितबहुविभेदम् भूरिशो भूतजातं पथि शमयितुमेते मुनि वामदिशदति बलाख्यां द्वे बलाख्यां च विद्ये धृतरसमशृणोस्त्वं ताटकादुश्चरित्रं मुनिषु महदभद्रम् मार्जयिष्यन् त्वदिषुरपि ततोऽस्यास्तूर्णमभ्यागताया व्यशहतननिवासं विस्तृते भूतलेऽस्मिन् जगदतिशयैनस्ते जातमोदे चरित्रे जगदुषि मुनिवर्ये शृम्भगाद्यस्त्रमन्त्रान् शुभदमथदुधं शुश्रुवानश्रुभाजी दधदपि नयने त्वं वामनीयं चरित्रम् प्रचुरतपसि तस्मिन् प्राप्तसिद्धाश्रमेथ प्रसजति सति यज्ञे प्रस्तुतासु क्रियासु सततमवितुमेन सद्विजं तस्थिवांसौ सविथ भुवि समन्ता दत्तदृष्टीभवन्तौ चकितहृदि महास्त्रौच्चाटिते ताटके मुनिजनशिराहुं मृत्यवेदास्ाहुं विधिसुविहितसत्रो विस्मितो गाधिपुत्रो धृतधृतिसवनान्ते दत्तवानाशिषस्ते प्रियसखजनकेन्द्रप्रीतये प्रस्थितस्त्वाम् अनयदनुजयुक्तम् सत्त्वनुत्तानचेता सकुतुकमनुयातस्तापसैरप्यनेकैः समम सुखय चेतः सङ्गमागारनाथ